संगवारी हो, जय जोहार, जय माता दी। आप मन ला मैं लेके चलत हूँ आज गंगरेल बांध, माँ गर्भवती के धाम, जहाँ रायपुर से 91 किलोमीटर के आसपास दिखाही। अउ माँ के द्वार ले चलत हूँ आप मन ला। ये देख सकत हो संगवारी हो, सुघर बनाए गए हे माँ के द्वार। ये देख सकत हो, आवागमन लगे हुए हे, आसपास दुकान लगे, बहुत बढ़िया सुंदर माँ के दरबार। संगवारी हो, ये प्रवेश द्वार जोन हे माँ अंगारमोती के दर्शन खातिर जाए बर, ये द्वार जो है, एकर लिए एक छोटे से प्रवेश द्वार अउ बनाए गए हे, जहाँ से भक्तगण मन आथे जाथे। ये देख सकत हो, बहुत ही सुंदर नज़ारा, आसपास दुकान लगे हुए हे। ये देखो, बहुत ही अच्छा नज़ारा है, देख सकत संगवारी हो, 2 मिनट के समय लगही बस माँ के द्वार पहुँचने में। संगवारी हो, ये है माँ आदिशक्ति अंगारमोती के जहाँ विराजमान है। यहाँ काफ़ी संख्या में भीड़ लगे हुए है, आप मन देखत हव। अउ ये सुंदर नज़ारा दिखाए के कोशिश करबो कि माँ के दरबार तक पहुँचे के लिए दो कदम चलना ही पड़ही। अउ ये देखत हव सुंदर नज़ारा, कई हजारों के संख्या में भीड़ है। अउ कई मन्नत मांगे के खातिर आथे, अउ कई मन्नत पूरा होए हे, ओकर बाद आथे। ये माँ के दरबार देखत हव, कई भीड़ लगे हुए हैं। माँ के दर्शन खातिर हम थोड़ा से चल के जाबो। संगवारी हो, ये आप मन देख सकत हो, ये माता जहाँ विराजमान हवय, ये सुंदर नज़ारा है। देखो, आप मन ला माँ के दर्शन करात हव, काफ़ी जनसंख्या में भीड़ हवय। ये देखो, लाइन से, देखो, जय माँ अंगारमोती। ये माँ के बहुत ही सुंदर नज़ारा। ये है माँ अंगारमोती, देख सकते हैं, सुंदर नज़ारा है। काफ़ी संख्या में भीड़ है, तो आप लोग बहुत मुश्किल से ही दर्शन करा पाते हैं। देखो, आगे बढ़थन संगवारी हो धीरे धीरे। ये माँ के स्थान, जहाँ माँ विराजमान है। पंडित जी, जहाँ मनोवांछित फल पूरा होथे। ये माँ के स्थान, जहाँ ये तो पहली नज़ारा नहीं रहिसे, देखा सकते हो, मन्नत वाले मन के पूरा नारियल बंधे हुए है, ये देख सकता हो। फिर से आप मन ला ले चलता हूँ लेफ्ट साइड, जहाँ से देख सकते हो। संगवारी हो, जैसे ही राइट साइड में जाबो, तो ये माँ के मन्नत जोन मांगे रहिथे, ओकर पूजा पाठ के लिए यहाँ महाराज के पास आए जाथे। यहाँ बकरा अउ जो भी आदि सामग्री लेके आए जाथे, जहाँ जय मतवार भैरव बाबा हवय, जहाँ हर चीज़ पूरा होथे। ये देख सकता हो, महाराज जी के आंगन है। अउ यहाँ बहुत ही मान्यता से प्रसिद्ध छत्तीसगढ़ के देवी हवय, जेन हा हर मनोकामना पूरा करथे। आप मन भी नवरात्रि में जरूर आवव। जैसे ही आगे बढ़थन, ये हरे कृष्णा मंदिर मिलथे, अउ जैसे थोड़ा सा आगे मिलथन, तो भंगाराम बाबा के जोन हवय, वहाँ पेंटिंग वगैरह चलत हे, लेकिन बाबा जी के दर्शन थोड़ा सा कराबो। ये जो भंगाराम बाबा जी, ये जो पेंटिंग करत हे भैया हा, यहाँ से पूरा दर्शन होही। ये देख सकते हो, थोड़ा से आगे चलबो तो जो ज्योति कक्ष है, यहाँ कल से नवरात्रि प्रारंभ होत हे, ओकर तैयारी चलत हे। आप मन ला दिखाना चाहूँ संगवारी हो, ये देख नवरात्रि के लिए कितना तैयारी है। ज्योति कलश, और ये ज्योति कलश कल से बिरही फिंगोए जाही और 22 तारीख से जो ज्योत कलश की स्थापना, यहाँ से देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, जैसे ही माँ के दर्शन करे के बाद आप मन लेफ्ट साइड में उतरहू, तो ले चलथे ये गंगरेल बांध के ओर, जहाँ सुंदर नज़ारा हवय। ये देखो, सीढ़िया बने हुए हैं। आगे बढ़थन संगवारी हो, तो आप मन ला दिखाहूँ ज्योति कलश के एक स्थापना के लिए द्वार बनाए गए हे और एक ये आदिशक्ति अंगारमोती के लिए भंडार गृह है। किराया भंडार हे अउ रुके के स्थान हे। अउ जो मन्नत मांगे हे वो अपन बकरा हे अउ अपन फैमिली के साथ में यहाँ पधारे हुए हे। काफ़ी संख्या में भीड़ दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, थोड़ा से अउ लेके चलता हूँ। आप मन देखत हो ये दे, यहाँ से जस्ट मंदिर के बगल में ही बकरा के जो संख्या में भीड़ देख सकते हो। और ये जो है माता के जहाँ बकरा के बलि दिए जाथे, ये स्थान हवय। यहाँ देखो ये दे, यहाँ एक ही बार में बलि यहाँ के ऐसे है, एक दिन में 500 से लेकर 1000 तक के बकरा भी कट, मतलब बताए जाथे। आप मन देखत हो संगवारी हो ये भीड़ ला, अउ जैसे ही आगे बढ़बो भीड़ के ही सुंदर नज़ारा, सब अपन परिवार ला लेके आए हुए हैं। आप मन भी जरूर मौका निकाल के आओ नवरात्रि में। जय माता दी, आप मन के मनोकामना पूर्ण करे माता रानी। जय माँ अंगारमोती। आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, ये गंगरेल बांध, गंगरेल बांध के बहुत बड़े नज़ारा, जिहाँ देखो पानी ही पानी दिखत हे, खूबसूरत नज़ारा। थोड़ा से वेट करो, आप मन ला लेके चलता हूँ मैं गंगरेल बांध की ओर। संगवारी हो, जय माता दी। आप मन ला कमेंट में करके बताना है कि वीडियो कैसे लागिस और कैसे, ताकि हम सुधार कर सकन। ये देखो, ये सुंदर नज़ारा माँ अंगारमोती धाम के, जहाँ तक आपके नज़र जात हे, देखो ये गंगरेल बांध, सुग्घर नज़ारा, बहुत ही बढ़िया। आप मन समय निकाल के जरूर आवव। ये पिकनिक स्पॉट भी हरे, घूमे के जगह हरे, माता रानी के दरबार हरे, हर मनोकामना पूर्ण होथे। जय माँ अंगारमोती।